हेलो स्टूडेंट्स, अस्सलाम वालेकुम। अज एक नए वीडियो से गड हाज़िर आहियां खिदमत में। क्लास 7 जी साइंस है, तो उनमें अज पाण पढ़ंदासीं वो पढ़ंदासीं स्ट्रक्चर ऑफ एटम। एटम जो छा जो ठहियल है, उनकी स्ट्रक्चर छा कहिड़ी हूंदी है, उन न्यूक्लियस एटम में कहिड़ी जगह ते हूंदो है, उनका प्रोटॉन किथे हूंदा आहिनि, न्यूट्रॉन किथे हूंदा आहिनि, इलेक्ट्रॉन किथे हूंदा आहिनि, एटॉमिक नंबर छा है, एटॉमिक मास छा है, इलेक्ट्रॉन की डिस्ट्रीब्यूशन कीअं थिए थी, ये सब अज पढ़ंदासीं इन वीडियो से गड। उम्मीद है तव्हां इन स्टूडेंट में सकना। सो सब का पहले पाण स्ट्रक्चर ऑफ एटम। एटम जी स्ट्रक्चर छा हूंदी है, इहो स्ट्रक्चर कहिड़ी हूंदी। एटम जी स्ट्रक्चर हूंदी है जेके एटम जे अंदर एक न्यूक्लियस हूंदो है। एटम जे इनर जो विचां जो हूंदो है न्यूक्लियस हूंदो है, ऐं न्यूक्लियस हूंदो हिन जे ॿाहिरां जेके आहिनि मूवमेंट कंदा आहिनि, या ऑर्बिट जे अंदर या पाण खे शेल चई सघूं था, हिन जे अंदर इलेक्ट्रॉन मूवमेंट कंदा आहिनि, जेके हिन जे अंदर मतिलबु मुख़्तलिफ़ जेके इलेक्ट्रॉन जे ॿाहिरां मूवमेंट कंदा आहिनि। हिन जे अंदर जेको न्यूक्लियस मौजूदु हूंदो, हिन खे पाण चवंदासीं न्यूक्लियस, जेको हिन जे सेंटर में मौजूदु हूंदो आहे। जे न्यूक्लियस जे अंदर जेको हूंदो आहे, उहे जेके मौजूदु उहे हूंदा आहिनि प्रोटॉन, ऐं हिन जे अंदर ॿियो हूंदो न्यूट्रॉन मौजूदु हूंदो आहे। प्रोटॉन ऐं जेको पाण हिते पाण मैंशन कयो आहे न्यूक्लियस खां प्रोटॉन न्यूट्रॉन न्यूक्लियस जे बिल्कुलु अंदरियां ई मौजूदु हूंदा आहिनि। ऐं जॾहिं इलेक्ट्रॉन जेके हिन जे ॿाहिरां मूवमेंट कंदा आहिनि, इलेक्ट्रॉन जेके हिन जे ॿाहिरें पासे गर्दिश कंदा रहंदा आहिनि, जेके हिन जे ॿाहिरां मूवमेंट कंदा आहिनि। ऐं इलेक्ट्रॉन जेके शिकल हूंदी आहे, हीअ गोल दाइरो हिन वांगुरु न हूंदी आहे। हिन जी शक्ल मीन्स जीअं पाण आसमान जे ककर पिया आहिनि, हुन वांगुरु शेप हूंदी आहे। त हीअ जेके फिलियल हूंदा आहिनि, माना मीन्स फिलियल हूंदा आहिनि, माना बुर्श वांगुरु पाण चए हुन जे ॿाहिरां मूवमेंट ॿाहिरें गोल दाइरे में कंदा आहिनि, ऐं जे ॿाहिरां कंदा आहिनि। ठीकु आहे। हाणे जेको आहे उहो प्रोटॉन न्यूट्रॉन न्यूक्लियस जे अंदरि हूंदो आहे, ऐं जेको इलेक्ट्रॉन जे ॿाहिरां मूवमेंट कंदो आहे। ऐं हाणे प्रोटॉन जी जेका चार्ज जेका हूंदी आहे, उहा प्रोटॉन ते उहा चार्ज हूंदी आहे प्लस चार्ज हूंदी आहे। प्रोटॉन ते जेका चार्ज हूंदी उहा हूंदी आहे प्लस चार्ज हूंदी आहे, जॾहिं त जेका हूंदी आहे इलेक्ट्रॉन ते जेका चार्ज हूंदी आहे उहा हूंदी आहे, हिते पाण डिस्कस मैंशन थो कयूं चार्ज जी, त जीअं इलेक्ट्रॉन ते जेका चार्ज हूंदी आहे उहा हिन ते माइनस चार्ज हूंदी आहे, जॾहिं त न्यूट्रॉन ते जेका चार्ज हूंदी आहे हुन ते कंहिं क़िस्म जी का बि चार्ज कोन हूंदी, ज़ीरो चार्ज हूंदी आहे। त मीन्स इहो बिना पाण चई सघूं हिन ते कंहिं क़िस्म चार्ज कोन हूंदी आहे। ऐं हाणे हिन में ॾिसो प्रोटॉन न्यूट्रॉन में छा आहे, प्रोटॉन जेको आहे उहो हैवियर आहे इलेक्ट्रॉन खां, माना प्रोटॉन अमाउंट जेको आहे एज़ कम्पेयर टू 1836 टाइम आहे, हैवियर आहे कंहिंखां, इलेक्ट्रॉन खां आहे। ठीकु आहे, माना हैवियर देन इलेक्ट्रॉन। छा प्रोटॉन अमाउंट जो 1836 टाइम माना वज़नी आहे कंहिंखां, इलेक्ट्रॉन खां। इलेक्ट्रॉन जेको ॿाहिरि मूवमेंट करे थो पर न्यूक्लियस जे अंदरि हूंदो आहे, ऐं हीअ 1836 टाइम हैवियर हूंदो आहे इलेक्ट्रॉन खां। सही आहे। त मीन्स जेको असांजे न्यूक्लियस जे अंदरि प्रोटॉन न्यूट्रॉन हूंदा आहिनि, हिन ते जेको प्रोटॉन जी चार्ज हूंदी आहे प्लस चार्ज हूंदी आहे, न्यूट्रॉन जी चार्ज ज़ीरो हूंदी आहे। जॾहिं ॿाहिरां जेके मूवमेंट कंदा इलेक्ट्रॉन, इहे चार्ज जेके हूंदी आहे प्लस चार्ज। इलेक्ट्रॉन जेके मूवमेंट अक्सर करे जेके पाण खे मैंशन कंदा लाइक दिस, हिकिड़ो इलेक्ट्रॉन आहे, ॿियो इलेक्ट्रॉन आहे। ऐं इलेक्ट्रॉन जेके आहिनि उहे जेके आहिनि, जेके ॿाहिरि जेके शेल आहिनि, ऑर्बिट आहिनि, हिन जा नाला आहिनि। हीअ ॿाहिरि खे पाण खे शेल चवंदा आहियूं, ऑर्बिट चवंदा, जेके हीअ पिया आहिनि हिनखे पाण चई सघूं था शेल, या हिनखे पाण चई छॾियूं ऑर्बिट, शेल या ऑर्बिट चई सघूं। ठीकु आहे। हाणे जेके शेल आहिनि इहे डिफरेंट इलेक्ट्रॉन जेके मूवमेंट कंदा, इहे मुख़्तलिफ़ शेलनि ते कंदा, मुख़्तलिफ़ ऑर्बिट ते कंदा। सभ खां पहिरियों जेको शेल आहे उहो जेको शेल असांजो आहे के शेल। पहिरियों जेको शेल उहो कहिड़ो शेल आहे, के शेल आहे। ठीकु आहे। हुनखां पोइ सेकेंड नंबर शेल जो नालो एल शेल आहे, थर्ड वन जो एम शेल आहे। मीन्स असांजे जेके शेल इहे आहिनि, असांजे जेके शेल उहे कहिड़ा आहिनि, असां शेल जा नाला आहिनि, के शेल आहे असांजो, एल शेल आहे, एम शेल आहे, ठीकु आहे, एन शेल आहे। त लाइक दिस ॿिया असांजे जेके सोन अॻिते कंटिन्यूस माना टोटल अॼु जी प्रोडक्ट टेबल हिसाब किताब टोटल 6 शेल आहिनि। शेल जेके असां डिपेंड कंदा, पीरियड्स डिपेंड कंदा, प्रोडक्ट टेबल जेतिरा वञे पीरियड हूंदा ओतिरा वञे जेके छा हूंदा, शेल हूंदा। ठीकु आहे। मीन्स हाणे के एल एम एन इहे असां जेके आहिनि शेल आहिनि, जंहिंजे अंदरि इलेक्ट्रॉन रहनि था, इलेक्ट्रॉन मौजूदु आहिनि, जेके मूवमेंट कंदा आहिनि, उन शेल जा नाला आहिनि। हाणे जेके हीअ शेल आहिनि इहे फर्दर डिवाइड थियल आहिनि सभु शेलनि में। इहे फर्दर जेके डिवाइड थियल उहे थियल आहिनि कंहिंमें, सभु शेल में जेके आहिनि उहे थियल आहिनि। सो उहे जंहिंजा सभु शेल उहे कहिड़ा आहिनि उहा ॿुधाईंदो हलां। हिन जा सभु शेल जेके आहिनि उहे आहिनि, हिन जा सभु शेल आहिनि एस पी डी एंड एफ, एस पी डी एंड एफ, इहे हिन जा सभु शेल आहिनि। हाणे इहे सभु शेल जेके कमु छा हूंदो आहे, त इहे जेके आहिनि इलेक्ट्रॉन खे डिस्ट्रीब्यूशन करण में हेल्प कंदा आहिनि। त असांजे के शेल में केतिरा इलेक्ट्रॉन ईंदा,
एल शेल में केतिरा इलेक्ट्रॉन ईंदा, पी में केतिरा, सॉरी एम में केतिरा ईंदा ऐं एन में केतिरा ईंदा। सभु खां एस जेको आहे, एस जेको सब शेल आहे, हिन में जेके इलेक्ट्रॉन ईंदा हुन में सिर्फ़ु 2 इलेक्ट्रॉन अचनि था, हिन में सिर्फ़ु 2 इलेक्ट्रॉन अचनि था। पी सब शेल में इलेक्ट्रॉन 10 अचनि था, डी सब शेल में इलेक्ट्रॉन सॉरी पी में सॉरी नॉट 10 बल्कि पी में 6 अचनि था, डी में 10 अचनि था, एफ में जेके इलेक्ट्रॉन अचनि था उहे 14 अचनि था। सही आहे। त हाणे जेके फॉर एग्जाम्पल हाणे हीअ जो के शेल आहे, के माना पहिरियों शेल आहे, हिन में सिर्फ़ु ही ॿिनि जो ठहियलु आहे, एस ऐं पी जो, एस ऐं नॉट सॉरी एस नॉट ओनली सिर्फ़ु एस जो ठहियलु आहे। छो जो पहिरें में सिर्फ़ु 2 जेके असांजा इलेक्ट्रॉन अचनि था, हिन जे करे हीअ सिर्फ़ु छा जो ठहियलु आहे, हीअ सब शेल एस जो ठहियलु आहे। हीअ जेको सब शेल ठहियलु आहे उहो सॉरी हिन ब्लू मार्क में मेंशन करां थो, हीअ जेको सब शेल जेको एस जो ठहियलु आहे, जॾहिं त एल शेल जेको असांजे त उहो ठहियलु आहे एस पी जो ठहियलु आहे। ठीकु आहे। ऐं इन सो ऑन मीन्स असां जेके आहिनि फर्दर जेके आहिनि अॻिते हलनि था। हाणे इहा डिस्ट्रीब्यूशन कीअं थिए थी, इहो इलेक्ट्रॉन विराइजन कीअं था, तक़सीम कीअं थियनि था, त असांखे कीअं ख़बर पए त पहिरें में घणा इलेक्ट्रॉन आहिनि, ॿिए में घणा आहिनि, टे में घणा आहिनि। त हिन लाइ हिकिड़ो फार्मूलो आहे, जेको फार्मूलो मां हिते मेंशन करां थो, फार्मूलो जो इहो आहे त उनजो फार्मूलो आहे 2n स्क्वायर। 2n स्क्वायर जेको फार्मूलो आहे, जंहिं पाण इहो था करूं डिस्ट्रीब्यूशन ऑफ सेल, त इन सेलनि जे पाण डिस्ट्रीब्यूशन कीअं करूं था, हिन जो फार्मूलो इहो आहे 2n स्क्वायर। हाणे जेको n आहे, जेको हीअ n शो थो करे, पाण खे छा थो शो करे, हीअ नंबर ऑफ शेल, नंबर ऑफ शेल शो थो करे। त हीअ जेको कहिड़ो शेल आहे, कहिड़ो ऑर्बिट आहे, कहिड़ो गोल दायरो ऑर्बिट चई सघूं था। हाणे असां फॉर एग्जाम्पल जेकी फर्स्ट वन शेल पंहिंजो के शेल आहे, हिन खे खणूं था त एन माना पहिरियों शेल आहे। ठीकु आहे। एन जो मतिलबु वैल्यू घणी 1 थी वई, त छा कंदासीं 2 हिते 1 ते स्क्वायर अची वियो, 1 ते स्क्वायर अची वियो। हाणे जॾहिं 1 ते स्क्वायर अची वियो त मीन्स 1 ई रहंदो, 2 मल्टीप्लाई 1 इज़ इक्वल टू 2। त हिन जो मतिलबु आहे त के में जेके असांजा इलेक्ट्रॉन ईंदा, जेके उहे ईंदा सिर्फ़ु घणा ईंदा, 2 ईंदा, सिर्फ़ु 2 ईंदा। जेकॾहिं पाण साॻिए सेकेंड जे खणूं था, सेकेंड नंबर शेल जो, सेकेंड शेल जो पाण एक्ज़ाम्पल वठूं था। ठीकु आहे। सेकेंड शेल पंहिंजो कहिड़ो आहे, उहो पंहिंजो एल आहे। हाणे एल में घणा इलेक्ट्रॉन अचनि था, उहो छा कंदासीं, फार्मूलो साॻी पाण पुट कंदासीं 2n स्क्वायर। हाणे छा कंदासीं 2 ऐं नंबर ऑफ शेल पंहिंजो घणो आहे, माना पंहिंजो जेको पाण कहिड़ो खयों आहे, एल शेल खयों आहे, एल शेल खयों आहे। हाणे जेको पंहिंजो एन जेको आहे उहो एल आहे, एल माना घणो नंबर शेल, ॿियो नंबर शेल आहे, त 2 ते स्क्वायर अची वेंदो, 2 ते स्क्वायर ते माना मल्टीप्लाई बाय 4 इज़ इक्वल टू 2 4 द 8। माना सेकेंड में घणा वञे इलेक्ट्रॉन ईंदा, उहे 8 ईंदा, जेके हिक ॿिए खां जेके न मूवमेंट कंदा रहंदा आहिनि, इहे जेके ऑर्बिट जे अंदरि मूवमेंट कंदा रहंदा आहिनि। सही आहे। त मीन्स जेके अवां जो नंबर ऑफ शेल विराजन कीअं पिया, उन जो फार्मूलो आहे 2n स्क्वायर, जंहिंमें अवां डिस्ट्रीब्यूशन थिए पई इलेक्ट्रॉन जी। इलेक्ट्रॉन हर हिकु माना फर्स्ट वन जेके शेल में सिर्फ़ु 2 इलेक्ट्रॉन अचनि था, जॾहिं त सेकेंड वार में अवां जेके इलेक्ट्रॉन अचनि था 8 इलेक्ट्रॉन अचनि था। त इन हिसाब सां जीअं अॻिते शेलनि जे नंबर ऑफ इंक्रीज़ थींदो वेंदो, त अवांजा शेल जेके उहे फर्दर जेके पाण हिन फार्मूलो थिए थो उनखे विराए सघूं था। सही आहे। त मीन्स हिन जे न्यूक्लियस जे अंदरि जेको प्रोटॉन न्यूट्रॉन असांजे मौजूदु आहिनि, प्रोटॉन जो चार्ज 0 आहे, प्रोटॉन जो चार्ज प्लस आहे, न्यूट्रॉन जो चार्ज अवांजी 0 आहे। ऐं जॾहिं 12 मूवमेंट कनि था इलेक्ट्रॉन कनि पिया, इलेक्ट्रॉन पाण विरायो आहे हिननि शेलनि में के एल एम एन एंड सो ऑन, ऐं हिन खे सभु शेल पाण डिवाइड कयो, ओ एस पी डी एंड एफ। ठीकु आहे। हीअ थी वियो हाणे स्ट्रक्चर ऑफ इलेक्ट्रॉन। हाणे पाण अचूं था एटॉमिक नंबर ऐं एटॉमिक मास ते। एटॉमिक नंबर ऐं एटॉमिक मास। एटॉमिक नंबर एटॉमिक मास जेको ई न्यूक्लियस मां ई पाण वठूं था, इहे न्यूक्लियस जी शेप्स आहिनि। हाणे सभ खां पहिरीं एटॉमिक नंबर ते। एटॉमिक नंबर जेको पाण शो करूं था ज़ेड खां, जेके पाण लिखूं था ज़ेड, जॾहिं ज़ेड जी साइकिल हूंदी आहे त हिन जो मतिलबु हूंदो आहे त एटॉमिक नंबर। एटॉमिक नंबर जो मतिलबु इहो आहे, डिफाइन पाण ईंदा करे सघूं, द नंबर ऑफ प्रोटॉन, द नंबर ऑफ नॉट प्रोटॉन बल्कि नंबर ऑफ इलेक्ट्रॉन, सॉरी नंबर ऑफ इलेक्ट्रॉन प्रेजेंट इन एन एटम is called atomic number। मन नंबर ऑफ प्रोटॉन, नंबर सॉरी प्रोटॉन बल्कि इलेक्ट्रॉन, मन जेतिरा मुंहिंजा इलेक्ट्रॉन मौजूदु हूंदो उनखे पाण चवंदा एटॉमिक नंबर। फॉर एग्जाम्पल पाण चवंदो कार्बन। ठीकु आहे। हाणे कार्बन जेको छा आहे, कार्बन में हिनजो एटॉमिक नंबर 6 आहे, एटॉमिक मास हिनजो घणो आहे, 12 आहे। ठीकु आहे। हाणे 12 आहे। हाणे पाण छा था करूं, एटॉमिक नंबर 6 कीअं थियो, हाणे असां डिपेंड था करूं त हिन कार्बन जे अंदरि जेके इलेक्ट्रॉन मौजूदु आहिनि उहे आहिनि 6। इलेक्ट्रॉन घणा मौजूदु आहिनि हिन जे अंदरि, 6 मौजूदु आहिनि। हिन जे अंदरि प्रोटॉन जेके आहिनि उहे मौजूदु घणा आहिनि, उहे बि 6 आहिनि। ऐं न्यूट्रॉन जे अंदरि घणा मौजूदु आहिनि, उहे बि
6 ठीक है। एटॉमिक नंबर से पाण एटॉमिक मास जी डेफिनेशन ॿुधाईंदा हलां त पोइ पाण खे एग्ज़ाम्पल ॿुधायूं था। एटॉमिक मास जंहिंखे पाण शो करूं था ए सां, जंहिंखे पाण आइडेंटिफिकेशन करूं था ए सां करूं था। एटॉमिक मास छा हूंदो आहे? द नंबर ऑफ प्रोटॉन एंड न्यूट्रॉन इज कॉल्ड एटॉमिक मास। इनके पाण चवंदा एटॉमिक मास चऊं था। जेको माना जेतिरा प्रोटॉन हूंदा, जेतिरा इलेक्ट्रॉन ओतिरा प्रोटॉन हूंदा, ऐं जॾहिं प्रोटॉन ऐं न्यूट्रॉन खे पाण गॾु कंदासीं इहो एटॉमिक मास थी वियो। तव्हां ॾिसो कार्बन जो एटॉमिक नंबर 6 आहे। 6 जो मतिलबु इलेक्ट्रॉन जे अंदरि घणा मौजूदु आहिनि? इन जे इलेक्ट्रॉन 6 आहिनि, इन जे अंदरि इलेक्ट्रॉन बि 6 आहिनि, एटॉमिक नंबर बि 6 आहे। ऐं 12 जेको ही की थियो आहे त नंबर ऑफ प्रोटॉन ऐं न्यूट्रॉन, जॾहिं हिन ॿिन्ही खे पाण खे एड जोड़ कंदासीं त हीअ घणा थी वेंदा? पंहिंजा 12 थी वेंदा। जॾहिं 12 थी विया त इहो छा थी वियो? हिन जो एटॉमिक मास थी वियो। हाणे हिकिड़ो ॿियो एग्ज़ाम्पल वठूं था पाण सोडियम जो, ठीकु आहे। सोडियम जो एग्ज़ाम्पल वठूं था। सोडियम जो पाण खे ख़बर आहे जो एटॉमिक नंबर जो सीरीज़ में अचे थो 11 अचे थो, ठीकु आहे। एटॉमिक मास हुनजो 23 थिए थो, ठीकु आहे। इहा त ॻाल्हि सम्झ में अची वई आहे त हिन जा 6 इलेक्ट्रॉन हुआ त प्रोटॉन बि 6 हूंदा ऐं न्यूट्रॉन बि ओतिरा ई हूंदा। पर हिते जेकॾहिं पाण 11 कयूं था 22 थियनि था, पर 23 छो थियनि था? हाणे अचूं था ॾिसूं था। हाणे हिन में जेको छा आहे उहा इलेक्ट्रॉन जेके उहे अव्हां जा आहिनि, उहे अव्हां जा माना एटॉमिक नंबर में जेतिरा इलेक्ट्रॉन, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन हूंदा उहो अव्हां जो एटॉमिक नंबर थी वियो। ऐं एटॉमिक मास चई त नंबर ऑफ प्रोटॉन न्यूट्रॉन, त हिते जेतिरा इलेक्ट्रॉन हूंदा प्रोटॉन अव्हां जा ओतिरा ई हूंदा। जेतिरा इलेक्ट्रॉन ओतिरा अव्हां जा छा हूंदा? प्रोटॉन अव्हां जा 11 ई हूंदा। पर न्यूट्रॉन जेको अव्हां जो डिपेंड थो करे हुनजा सेटअप ते, कंहिंजा न्यूट्रॉन घटि हूंदा आहिनि, कंहिंजा न्यूट्रॉन वधीक हूंदा आहिनि, त हिन जा न्यूट्रॉन जेके उहे 12 आहिनि, सही आहे। त हिन एटॉमिक नंबर जो 11 थी वियो आहे ऐं एटॉमिक मास जो घणो थी वियो आहे? 23 थी वियो आहे, सही आहे। हीअ हिन जो एटॉमिक मास 11 ऐं 12 पाण एड कंदा घणा थींदा? इहे ॿई 23 थी वेंदा, सही आहे। इहो मीन्स एटॉमिक नंबर ऑफ इलेक्ट्रॉन, नंबर ऑफ प्रोटॉन, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन जेतिरा हूंदा उहो अव्हां जा नंबर ऑफ प्रोटॉन ई हूंदा, ऐं नंबर ऑफ प्रोटॉन हूंदा ऐं प्लस नंबर ऑफ न्यूट्रॉन अव्हां जो एटॉमिक मास थी वियो आहे, सही आहे। पोइ इहे पाण पढ़ियासीं। उमेद तव्हांखे स्टूडेंट सम्झ में आयो हूंदो। ऐं नेक्स्ट वीडियो जे लाइ असां सां गॾु अचो। थैंक यू।